बिटिया तो कुछ नहीं खइले कहां भी खड़े बन जातनी आगे जोरे तनी ओकरे घर बना के देखा एकरा खातिर हम बड़का बड़ किसी दुश्मन खी चाहिए तो कि हम अब करे के बनाई के भाई हमरा के 10 जूता मरी दिक्कत पड़ल बता दोगे ना पड़ल त का बाबू बुचिया रहती अरे बतानी नतिया रहती त कितने भातवा दे बहिन एगो बात कहती तारा से अरे हमारे खातिर ना रहू तो कम से कम अपना बाल बच्चा खातिर रह 20 साल के बतिया कहीं कि हमारा नहीं रह के आई नहीं की जानत कि हम दूसरा से प्यार मोहब्बत करी ना ओकरे पास जाता नहीं अपन जिंदगी बितावे हंसी ना ना खुशी से प्यार एगो चटनी हो जनलू नु जब आदमी चाट लेलन ना स्वाद खत्म हो जाला नु त बिक देलन हर प्यार एके जैसा ना होला ठीक नु आ रउआ हमरा के मत समझई हमरा का करे के बा नहीं करे के ठीक डाल देले बानी एक कागज ठीक नु तलाक के जाइए साइन करे कोई नु तारीख निकली जाके साइन कर देबा हमहू कर देब सुना देखा एगो बात कहतनी बाबू माई के शादी बियाह कइल नु बहुत निभवल बढ़िया से आ अपना से कइल नु कब का हो जी कोनो लिखे जाता सारा पता हो आई सारा पता हो तो देख लिया कब थुके ना आई दिन दशा कभी ना आई हमारा अरे तनी से मर्द मेहरानी में झगड़ा हो गेल त एकर मतलब का मर्द छोड़ द अब तू हमरे से दूर रह ठीक अब बताओ हई एगो हई लड़की छो के जाती है बताओ त माई आओ अब तारा माने कौन दुख हो गइल मान ला एकवा में रहू तो हम दुख देत रही बड़की दुख देत रहे अब तारा के का दुख देता अब बनावे के खाए चाहिए तो दूसर भतार बीच ले लुआई लेके कहां जाई बाल बच्चा लेके हम एकर जिम्मेवारी नहीं खिले कहां जाई तो जब तारा ये कुल करे के तो एकरा कल का काहे करलू हमरा ले तो रख ली अभी ले का दिक्कत बा आई का दिक्कत तुम मारे चलू पहले हमर बात सुने ठीक नो हम तलाक के कागज डाल देले बानी ठीक जइया आई डेट नो साइन करे लिए तलाक तो तू दे देबू लेकिन तू ऐसन भोगबू कि तू जान जाइबू जान लिह आ जाना के चक्कर में तू पड़ल बा सोचो कि रात के राजमहल में ले जाकर एती करी जौन इज्जत गरीब के घर में तारा के मिलल बानू उ राजमहल में ना तारा के मिली कबो अरे देखत रहिए जा ठीक नो कि का रही का हो बताओ के दू गो बाल बच्चा छोके को हवा स्कूल गोल वाला का तारा तनको शर्म लागत हो तू फसिया बिटिया भाग हमरा बारी मार लेता के चला ओकर उमर होल हाय बुढ़ मेहरा ना भागत ऐसन हैं का है बूढ़ा का गोल है लइकवा हमरा सीधा बता तू कुछ करता हूं हम जेकरा जरा खुश रह हम ओकरे संगे नु रहम अच्छा बताओ तारा हम काहे ना खुश रखी अरे मौका तेरे से खुश नहीं तोरा मारे के बनवा दे अभी दुआरिया पर खाली इज्जत छोड़ के ये कह के तो एकरा के ले बितालू माई छोड़लू बाप छोड़लू भाई छोड़लू भौजाई छोड़लू अब अपने छोड़ के चललू अब राखो ना ए छुआ ना हमरा का ठीक अरे निवेदन अरे बेड़ू बाबा तोरा केस न करे पकड़े चाहिए रे आज चार जूते करे मारे अरे ना जी माई छोड़ो ना जी हमारा उतना बहस नहीं के करे सुने ना देखो एगो बात कहता नहीं ज्योति जी सुना एगो बात हमर सुना हमर मुंह देखो जा बाल बच्चा के देखो हमारा नहीं के देखे अब तू हमरा के छुआ ना ठीक न खुशियालन बार-बार कसम धरैले बन के अपने मर्द से छुआइया ना देख रे ऐसे ना होला रे प्यार अरे नतिया मेरा न कतर होता रे है भेड़ू बाबा करे खातिर हां नती तार पांच गदी बोला के कर के गोड़ हाथ कटवा के घर में बंद करवा के तो नती लोग चुगावता सोचबो मत करब ठीक न सोचबो मत करब ई सब रउओ के पाह लगावा देब ठीक है हम जानत तानी कि 36 को भाता रखले बैसा 36 घाट के पानी पी ले बैसा एके बा लेकिन 36 गोले बहुत ज्यादा बा ठीक न बाय जो बड़का बाहुबली रखले बैस अरे जा ये नती तर के काम ना 76 में हम जनमावनी है बाल बच्चा लेके नतिया रोवाता है दे लेके फेंका नती जो मरते हूं चले अलगा भइले गर्मी में के माई रे हमर मेहरा न तोहनी में ना रही बनाई खिए ना केहू के तोरा के बनल थेलस ना तोरा के मोरे के छक गोल बे मरा ये नती अरे नती अभी ले जाके केस कर रे आई रे भेड़ू बाबा हम करके का करी हो जतने मुखिया बेरे नती घरे बैठ हम ही पंचायती करवाई बतावा ना हम दिनों रात काम करत रही एक पैसा लागे करे के देत रही कौची के कमी करत रही कबो सिंघाड़ा कबो छोला कबो समोसा कबो ब्रेड कबो पकौड़ा आज हमारा प्यार के कुछ ना समझलस हमारे छाती पे लात मार के चल गई कितना प्यार करत रही दूधू को बाल बच्चा लेके हम कहा के बनाई के आई रे को साला तना देरी हो गई अभी तक आइल काहे ना इंतजार करत फोनवा लगैला पर फोनवा कुछ बोलते नहीं कि टूं क्या है हेलो अरे कहाँ बाड़ू सोना तो आवो जल्दी आवो इंतजार करते हैं रोडे पर
आ जाए के चाहिए। साला गाड़ी लेके तो हम इंतजार करते बनी। अरे रोस्ती में रहनी है हम जानते आधा घंटे से ताकत नहीं अब आवतड़ू सब ले लो। हाँ सब कुछ तलाक उलाक सबके बात अपन कह दिल बनी जौन रहो जैसे जैसे रहुआ कहले रही तैसे तैसे सब कुछ कह के हम लात मार के कनी खा गुल बनी। ठीक गहना उना अपन सब ले लो। ना गाना नहीं खिले ले रहुआ बहन तो गाना के का जरूरत बा रहुआ तो सब खरीदिए ले। हम सब खरीद लें कमाईम दिन रात घामा में मेहनत मजदूरी करम। हमरा खातिर तो रहुआ उतना करिए सकता नहीं। हाँ काहे ना एकदम कर सकता नहीं। कुछ कहीं हुआ मैं मर्दा कम नहीं थी ना है लेकिन तो नहीं है सारा वो से खूबसूरत ना रहे। कुछो कह खूबसूरत चाहे रहे चाहे ना लेकिन तू हमारा बहुत खूबसूरत लगेलू और तहरा खातिर हम कुछो कर सकता नहीं। ठीक नु ये से तो हम रहुआ खातिर कुछ कह के आगू नहीं। ठीक कहलू। अब आओ बैठा हमारा फरारी पर आज चले के हमने के नया जीवन शुरुआत कर जाओ। ठीक आओ बैठा कुछ कहीं आवत रही नु तो बुढ़िया बहुत किची करत रहली हमर मर्दा से ज्यादा हम नौकर के बता देनी कि बाटल भाई पड़ोसिया लिखा होलन ठीक न हमरा बारे में ज्यादा मत बोलो ना तब बुला के पिटावा देम रहुआ बोल पे बहुत कूदता नहीं। अरे क्षेत्र में बा कोना कहीं को हाली तो कहबो कोई लेसन के देखिए तोरा के भगा दी निकाल दी होइसे होइसे रहुआ हमरा कैसे करम कबो। अरे ऐसे काहे करम प्यार करी ना भगाई थोड़े। ठीक बा चले के ठीक है। मैया कने कैसे सवते खाना बनैला यनु के दाल जार के रख देले बिया कौची तोर खियाइब रे मंगिया खियाइब रे आई तोर बापा भैया के ई लड़की के काम करे मेनू एकदम मंग अंग नहीं खेलागत आ मन एक का की किया सरी दाल सही बनेला रे दाल तो तसली में जरा देले बैस है कैसन तसली करिया कइले बैस जरा के। अरे माई उ ना सखी फोन कर दो सोचतनी खाली सखी असले में रहतरू कहाँ बड़ी आजी रे तोर चाची घरे गल बड़ी का करे ओकरा घरे गइल बाड़ी तो हमरा के का पता का करे गइल बड़ी छे वो करे ले खटमट रहे खेलवड़िया या लगा भइल कि भातार लेके राज करम दू बेकत के बनाई बा खाइब सितुआ में बना के खाइब जौन मन करी जौन करम आय आ फिर ओकरे घरे जाए लगली के समझाई बुढ़िया को आवत तब उनको कई बार बतावत काम ना करेला ज्यादा निक लागत नु तो ओनिए रहस जाके ठीक बा कह दे ये बूढ़ो सन हमर मन में उबिया गइल बाटे एक तो बेटा बेटी तार के हमरा के धइले बा रख ले भाई से करा के ले जाके बकरिया के मारा पिया दे ठीक बा ले जो सोचे पिए के रख ले भाई से पाना खातिर खोई भी मार भात का ले जाके बकरिया के पिया दे चल ठीक बा ले जा खनी तनी मन लगाओ काम करे में अंग लगाओ ओ कैसे लगाई रे खाली चिचियात रहे हरदम खाली चिल्लाएला तो चिचिया तनी ए जे देहिया नवा रहिनु तबे जहां जबी तहां बास हो की सिखत ददिया के रहन हैं जाना बदले कइले बिया हो आ गई नी हां काची बताई जौना दुख खातिर या सुख खातिर अलगा भइल के हेतना हमरा से खाए ना बनी हेतना हम ना लेके ढोम आ फिर ओकरे घरे जाए लगनी आहो मौगी आहो जानते बो कि कल कुकुत क दिन से कइले बिया त गोनी घर देखत तनी त भागत रहली घर से निकल गइल उ देखे गोनी हां रोत माने उ आज के नया भागतिया परतिया का उ भागतिया चाहे परतिया ओ से रौरा का मतलब बाजी जब रौआ अलगा कइए देले बनी उ कुछो करे आहो त वो अनकर हो कि हमरे लइका हो मान लो ओकरा देही में दुख बा चाहे ओकरा जिंदगी में कष्ट बा त हम ना देखो जाई में तू गजब करेलू बड़ कि मन तारे में बानी तब एकदम हमरा के तू गुलाम बना के रखबू बाप रे बाप उ अनकर समझेलस आ रौरा अपन समझत नहीं देखो पांचों उंगली बराबर ना होखेला उ हमरा अपन खून ह अपना कोख से जन्मवले बानी तो ओकरो खातिर हमरा उतने दा बउए ठीक बा अब उससे हमरा का मतलब बा जब उ उनकर मेहरा हारा नहीं मतलब है हमरा मतलब है रोबत अच्छा समय त हमरा मन नहीं जाई लागत जा कोनिया रही जाई कैसे करत हो ओनिया रही हम अपन बाल बच्चा लेकर रहम मायरे रोवे से जिंदगी नहीं क्या हो रहा बुचिया रहती है बुचे रोते तो यहाँ का करे वो घरी तो धदीगर बन रहा जा तू बन रहा तार मेहरारू बन रहे मार हमरा के मोटकी मोटकी कहत रहे भैंसिया कहत रहे कि तोर लड़की लड़का होता है तो भोला सोकन के बना के तो खिया कुल बात कहला में कोई फायदा बा सुना एगो हम बात बताओ तनी बहुत तू बोला तारू
काहे ना बोली एगो केहू के निखे जानल कब के कर समय कैसे आ जाई जनलू नु कि दादू कर भात हाँ? बताई तक लइके अब हमारे पे पड़ल बा तो तू ढील देबू हमर माई ने हम हमरे गाँव भर के के खाना नहीं बनौले अपना बाल बच्चा खातिर अपना परिवार खातिर बनौले बने ठीक बा इतने निमन रहतन हूँ तो मेहरारू छोड़ के ना भागी देखो एगो मेहरारू के सुनो कंट्रोल ना, करके ना नु रखल एगो बात कहते नहीं ठीक बा हमार तो मेरा नु रहे उड़हर गुल बिड़हर गोइल मगर तू एक घरा में बाड़ू पतो ऐसा लागत तड़ू पतो ऐसा बुझा तड़ू ए करे लइकावा के तू लइकावा पे सिंगार करत तड़ू आ कहत तड़ू होइसे ना होइसे केकरा पे करी लइका हाँ? लइका समाज में टिक के लिए तो लइका घर पे करी में घर में सुना अगर घर में केहू गलती कर देला नु तो ओकरा के समझावल बुझावल जाला ओकरा के काम किछ ना कइल जाला ठीक बा हमार मेहरानू भाग गुल चल गुल लग बतबुए मई तो चल बुचे खेलिए हम खाए बनाई चल सुन ली अगर ये आगन आ घर उल्लंघन करके जातनी तो सोच ले हम दोबारा इन्हें पैर डाले के कोशिश मत करब चाहे ये घर में केहू मरियो जाई तब ठीक बा सोच समझ के कदम बढ़ाई आप कोनो दुख है तकलीफ हो जाई तो भूल जाइम नु के बड़का हमार पतो लइका कोई एने नहीं खे समझ ले कि ये हमार लइका बा सुना ना अतना काहे धमकावतड़ू काहे ना एगो बात धमकाई? कहतनी जब तक ले हम जियम नु आ जब तक ले माई हमर रहे नु तब तक ले हम माई के अपना करम अगर उ आइयो जाई खेला करी तो ओकरा के ना रखम का माई के ममता आज बुझाइला का चाहे दिन मौगी गरियावत रहे इनकरा के तहिया ना बुझात रहे सुना ना आय? तनी एक लाख के गरिया देत रहे बपा भईवा के तू अपना कौन लड़का कहीं के। की इज्जत कैला हुआ हमारा मतारी के हां उ त गाड़ी त देता ही रहे सब कुछ करते रहे कौन माने इज्जत कैला नादान लइका छोके भागल बेतन कि हमरा के 2-4 दिन बनावे खियावे दो ना तो तू ही सब कर जोत के खियावे बनावे करो करे कर बाल दान लइका छोड़ के भागल बिया के मन का साहता भइल बिया मरद अगर टाइट रही त मेहरारू के मजाल बा के पैर बाहरी निकाल दी घर से अच्छा एक से एक पुलिस दरोगा के मेहरानी बाहर मौगी के नु बाड़न तो का करता वसन हम काहे नहीं निकाल देत रहो हमर लइका मौग बा तू कैसन बात कर ना मौग ने खतरा मने बा। मौग जन मामले बनी मौग जन्मैले बानी एगो मौग ना कहाला चल रे करे दे मरद करत त मेहरारू मरद मन बनल बाऊ नु मरद बाहर हो बाऊ जाई। मरद बाऊ नु सोच ले हम जातनी एने नु मर तो रह जाई अरे ना आई हो आई ना बना आई सोचब के पतोहिया लइका बड़ा का दवाई करा दियो सो झांकी मारे ना जाइब जा लिया के जैसे गोइल बड़ा नु जिंदगी पार करस हो कोई कर ले बासन घर आगना ना रहल है कि का कोई बासन जब बाहर से बोले रस्ता के लिप दिए गरमी में ठंडा रहल पता मर जी के देश भर के आहार बाहर लागल बा हो पूछो का जे तेल धर देले बासन के मिलत नहीं छे चाची जी के हो चाची जी के हो कहाँ बानी जी रही धरी आके बैठो अरे हो जाते बोले बच्चा के कुल्ली पे हो कने लीप देतीन जी मार मुस्कोड़ी याद ले बना सन लागत गोइठा नहीं थई रहे तो गोइठा होने हटा देंगे अब का बोदोबत क के जाते लिप देबे का समाचार ठीक बाई ने ठीक बा जी अपने बताई हां मु ठीक है बाई हो बात ना सुननी हो गांव में का बोल बा राहुल का मुगी का भाग गई भाग गई हां ई काहे हो का तम मार मुंह पर लात मार के भाग गइल गांव भर में हल्ला त भइल बा आई जी हे त काना जी दुनिया में जिए नहीं जी कि ना कौन सुने जान तो घर कोई बा ना हम ही अकेले बानी कौन बेटा जोरी प्यार का त मोहब्बत करे ले करे बेटा भी भागल बिया बताओ तो ये कौन है कितना गलती काम कइले बिया कौन आई मादा पी खराब लइका बना सजी लइका वाले के बोल बिया हां का त छोड़ के आई हे बुढ़िया दुआर पर बैठ के रोवत रहे तभी हम ना हो अभी तो बाल बच्चा के पोसी अब बुझरी के मोह ना लगला हो लइको छोटे आए हे दा आज के जमाना में देखत नहीं खी जेना जोरी फसत तनी सा हम बेटा पतो के भातार के देखत तनी सा कि कैसे रहे सा कैसे ना अनि के मर्द मिलल भगनी सकी बताव ओकरा के सोचला हो ना रहे के भागी एगो रहला के औरा बौरा रही चलत रहे के तरह दिन तक गुदे गुदनी से झाड़ा चलत रहे नु झाड़ा लड़ाई कर एगो बड़ तर घर हो कोई रहनी अब बैठी जी दीदी का समाचार बताइए और अपन का कही तन की हतनी सी भात दाल बनल बता रख के यहाँ चली खाली हतनी ऐसा काहे काहे हमर नतिया नतिनिया छटका के रोता सन आज कैसे का भले तो सब ना जननी जा का कहीं है बच्चिए छोटा ही के का कहीं हई कौन ची त मोबाइल में फेसबुक कहला फेसबुक कहा हाँ वही पोले कोनो मरद हउए उन्हें के पटना देने के कहिए के तुम्हार हल्ले करत रही कि बतियावे ले बतियावे हाँ, तो आवाज ये ओकरा तो सुनाइबे ना ओकरा करेला जाने कि फंस गेल बिया तन कैसे फेसबुक पे एक ओकरा के फसौलस ओकरा के फसौलस
आ फसला के बाद जान जा बच्चिया की ई ओकरा जोरे ऐसा बात बतिया के घर दुआर छो के बाल बच्चा छो के बच्चिया भाग गई। अच्छा हमरा तना रोता गावता नतिया के तो समझावता नहीं तना रोइहन ना अब बड़ा की पतोहिया के हमारा नाजायज नहीं के कहबू जाना कि हम गलती करतनी आए हम तन के ओकर लइका लेकिन के खाए मांगत त उ नहीं खेत हमरा के कहतिया नु कि तू सोचला नु कि ओकरा घर बनाई बुखे बुनात न तिन के नु तो तू हमरा घर ला मत लगे। बताओ महतारी बाप के बान्हल बावन हो ना जी तो सही कहत है का आए उ तो माने गलती कह देलस उ गलती कह देलस त हमरा कहना तिनी अब दूसरा कहे हसन हमरे खूनवा हसन हमरा खातिर तो हाय अंगुरिया काटतन तो उतने दर्दिया होता है काटतन तो उतने होता। हाँ तब का बना बात तो सही कहत है। देखी बड़की माई जी कहे के तना रौरो ओती घरी जब राहुल अलगा होत रहो ना त मार उती रात रही कि ज्यादा अलगा हो जी त ठीक बा मार बड़की में भइनी चोन्हा के ओती घरी ठीक बा वो घरी मारला राहुला माने मगु के कहला में से कोइलस हमरा के अरे वो ना भागो त इहा के ई हाल होई त का जी एगो में रह देख हमर लइका खराब बा हो हमर लइका खराब नहीं के पतो देख खराब होली सन हमर लइका के मती मार लेलस अलगा करा देलस आज ओकरा गलती के अपना एती होता देखी दुनिया में सबे अलग होता है जनी केकरा एगो में चलत ना त कहते के तारा के गाड़ी देत रहा कहते ई हमरा के कम गाड़ी देवे ले मतलब गोबर पत्ती नहीं कर लइका बहिला बिया उ का काले अरे महिमा हमरा के कोकनी कहले आई होता लइकी बिया कहे के चाहिए बुढ़िया कहले हां त माई के देखत उहो जइहन तो जाओ सही करी है इहो जान जाई ता पास ना होला मां जे कहता नहीं एने कौन बतिया लहराती है मैया से कि चाची दादी है करते दादी हो करती है उ त भागे के भाग बोलिया उहो छोड़ दी तब कहां जइहन आ का जने बचिया उ का करी छोड़ी की धरी के कहां के आदमी हम त देखल हूं छोड़ी तक आई है जेनु आज ले ऐसा नहाला में ना भर जाए है करिए जा कि छोड़ दी हम बाकी ना बात सुना तनु माला में कहतड़ू देखत है मोबाइल पर कुल सीखत ऐसन की मोबाइल के दिहल बेकार बउए ना बेटी पतो के नतिया के मना करता है बच्चिया के मोबाइल मत राहुल उतराई रह के गोर मेहरान मिलल त बड़का मोबाइल किन के दे दे रहे तो बुझाए कि मर जाई हमर लइका जाय दी का करब रोई मत चुप रही अब त जाय दी उ त भागत ना गुजरी सोचल के लइका लइकी छोके जाते रोई के कैसे पोसाई कैसे ना हमरा के माई कहती करे जा कहूं के तन की दाल भात बात तनी तना चली देते चली आई आज चली त खइले में ना चला हो का नहीं खइले का कही बिटू तो कुछ नहीं की खइले कहां भी खइले बन जतनी आगी जोरे तनी ओकरे घर बना के देखा एकरा खातिर हम बड़ा का बड़ा किसी दुश्मन हो खिचाही तो कि हम अब करे के बनाई के बहन हमरा के 10 दिन तक मरी पदल बता रहे ना परन त का बाबू बुचिया रोती अरे तनी नचिया रोती तनी के भातवा दे बहन कैसे आके कहते रोते गावत है आई ओते घरी बुढ़िया के कितना चोन हाथ रहा गांव भर में गाड़ी देत रहे हमनियो के गाड़ी देत रहे मार रो दहगर बनल है जतनी देवे त मोह लागत ये का मोह लागत जी खोल के मांग दे हाथ न त ज्यादा देला से घटी न ज्यादा हम ना खाइम दे देते बेचारी के नात नाती ने रोवत ये त नतिया रहले ओती घरी कहत रहे कि हमारा मेहरारू में कोनो मिल जिया सा हमारा मेहरारू ज्यादा ना उनका मेहरारू में सुंदर मेहरारू मार उती रात रहे कनिया तो उनका मेहरारू में कहां से तू मिलब चाहे गांव में के मिली हसन अच्छी हातारी में हमनी के मिले के अच्छी हातारी जना के एगो भातार पर नहीं खेला त भागनी परनी पे हां ना गाना ज्यादा यही से त हमकर घर के बोली ना हमर मर्दा जान दिनु त हमरे के मारे लागी जी चाची जी आ तू हम मांगे रहे जी खुरपिया देती तनी से हमर प्याज कोड़ी आवे के रहल चल देते आइन त देही त तनी से हमरा के बताव हो दादा इहो त ठीक कहती है कनी बा तू त राई रहनु त राई के त राईले रहनु का माइयो बुझा के धरती पे उनका गोड़ नहीं खे आ अब देख रोवत अब रोवत तनी मोहे लागत हो जाए दे का करी मांग देली मुंह खोल के जाते दे देबे तनी यार तो जिंदगी एकदम नरक बना के रख देले बा हम जब से अपना मरद के छोड़नी एकदम ले हमर जिंदगी कैसे चलता कैसे ना हम ही जानतनी नतिया काका सपना देखोइले रहे कि चलो तारा के महल में राखम तारा के कुछ के दुख ना होखे दे उतना बढ़िया मरद के छोके आगो नहीं हम ही जानतनी कतना दुख होता हमरा के ही जा बताओ केने बड़े ए जे भाई हां ये बड़े सुन भाई एकदम जरती है सुनो अब तोरा हो गिलास ना हे गिलास से नाप के 50 रुपए के दे एक बार समझ गए हूं ई सब का रहुआ करत नहीं आयो का करो नहीं धंधा हो महुआ बेच के कितना आदमी साला स्कॉर्पियो पे घूमता कितना बोलेरो पे घूमता कहां पहुंच गई आ तोरा तनकी सी में ड्रामा करे लगत रे आ लिपस्टिक आ सिंदूर हाथ में खूबसूरती तोरा के हम काहे खातिर लेनी है आरती उतारे खातिर
कि जानता तोरा के देख देख के हमार दारू बिकी। वही कथी हमरा से प्यार कोइले रही। अच्छा प्यार वो प्यार ना रहे, वो व्यापार रहे। बात समझ रहे? हाँ, ज्यादा मुंह मत बनाओ, काम पर ध्यान दे। माल कम बेचता रे, ड्रामा ज्यादा कर। आ मुररिया के हाथ कहाँ हट दिले रे? तू हमर हाथ धरी तो हम ओकर हाथ ना उठल जी। का हो गइल तोर दोनों हाथ धरी तब तोरा कुछ नहीं के बोले के धंधा आई धंधा तोरे पर धंधा चली। समझ रहे नु? अरे वो होश में नहीं की कैसे बतियावत है हमरा से। ते होश में नहीं की, हम पूरा होश में बानी हम। समझ गेले नु? बताई जब ठीक लागता आई कोनो आके हाथ बाई धो लेता वसन। हाथ तो कतना ठीक लागता। हाथ बा धंधा तो मन दोसरो काम तो रउआ कर सकता नहीं ना। हमारा ले दोसर कोनो कामे ना होई। जिंदगी में हमको सिखलो ही नहीं कोनो काम कइले। ये करम माने 2 नंबर के काम 2 नंबर के ले पैसा कमाता नहीं, 2 नंबर में चलिए जाता तो ऐसा पैसा का कमा के फायदा बताई तो तनी। ऐसा पैसा कमाए के बा हमारा। समझ गेले? देखी जी रउआ ठीक नहीं की करो ठीक नु दोसर रउआ बाहर विदेश चल जाई ठीक हमनी के जिंदगी अभी होले बन जाई। बाहर विदेश हमारा जाही के नहीं है। हमारा ये धंधा तोरा करावे के बा, एकरे धंधा चलावे के बा। तो सुन ली हमी को ला करब ठीक नु। तोरा करे के बा। आ ना करम तो ना करबो तो मार के तोर मुंह खराब कर देम। जान ली है। तारा चलते हम अपन बाल बच्चा छोड़ के नहीं अपन देवता जैसन मरद के छोड़ के नहीं। ये दिन देखे खातिर तू हमरा के भगइला होई चले। आगे औकात पर बाल बच्चा तू छोड़ देले, मरद अपन छोड़ देले, तो ते हमरो को छोड़ सकत रे कहियो? हमरो को छोड़ सकत रे? तोरा पर हमारा भरोसा बा रे। एही तो तोरा के धंधा में लगेले बनी। अभी बांध धरत औसनु कोनो बड़ पार्टी आए कहे कि सूत तो हम सुताइयो देम। कम बोली हमरा से सब ना होई बुझाई। अंगूरी मत दिखाओ, मुंह फाड़ देम चप्पल से मार के। सुसुक नहीं खा बोले के हमारा भी जान ले। तना हैवान बड़ा तू हम वही घरी जानले रहती त हम अपन पति के छोड़ के कबो ना आई थी। एहसान के लिए बड़े हमारे पर बोलो एहसान के लिए बड़े, एहसान के लिए बड़े हमारे पर आके यार आज तक ले हमर मोरा दांत ना उठैला है जे तू हमरा के कर जो कर भी उठ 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 ओकर भी जो ओकर भी जो ओए भिखार भी जो कह दिस कि हम बढ़िया लागत नहीं ऊ खराब लागत। आज ऊ बढ़िया लागत हम खराब लगे लगली रे। रो मत हम कह देम तोरा ले रोबे गर्दन चाप देम। दिन में 4 गिलास महुआ नहीं खेबे जा भर दिन लिपस्टिक पोततिया। कहाँ से रे खर्चा लिपस्टिक का तोरे मेकअप के कहाँ से आई? तोरा के लाई रही कि दिन भर पोती है हम तोर मुंह देखम। तू करीना कपूर हम सैफ अली खान नहीं। चल एक काम कर वही अपना बच्चा भी वही बच्चा के बाप भी हमारा बस कहते नहीं खिस ना हमारा बस कहते नहीं खिस सोना। तू निकल तोरा के आजाद कर दे निकल तो निकल रउआ बताई कि हम कहाँ जाए आई रउआ काला में धुन करके हम तलाक भी दे देले बानी सब कुछ रिश्ता तोड़ देले बानी। अब हम केने जाई रउआ बताई हमर केने घर दुआर बा। अब हम कहते हैं अब हम कहते हैं तू कुआं में कूद के मर जो मर जीबे ना मरबे से की बात तोर जान के बा मरबे ना करबे। लेकिन एगो बहाना हो गइल कि तू कहला त अपन मरद छोदनी अपन बच्चा छोदनी हम बहाना हो गइल नु। हम नहीं खे देखल चाहत तो मुंह निकल। हम कहाँ जाई रउआ बताई बोलो हो सके तो रउआ अपना हाथ जोड़ दे दी हमरा के ये हमर करम के साथ में बैठे जवन हम पाप कोई हम महुआ बेची की मर्डर केस लड़ी तोरा के मुआ के ई बता ना रे हैं जो कर भी जहाँ से आइल बड़े तहाँ से जो हम तोरा हम गोड़ पर गिरते नहीं हमार खर्चा तोर खर्चा हमार ना चली जो। अरे एक गिलास महुआ पीऊ और निकल ले चले धर। ऐसे काहे करत है हमरा वजह अभी प्यार करी ना बहुत ज्यादा। कैसन प्यार होला रे कैसन प्यार होला हमरा के बताओ। तोरा के 2-4-5 खूबसूरत लगले हमरा तोरा के 81 कर रखा लाई रही 5 दिन खातिर 81 खत्म प्यार खत्म जो
निकल ना निकल रे। हमरा के मार के गाड़ दे लेकिन हम मैं चले कहीं ना जाए। अच्छा मैं तोर बाप की बगीचा हो ए जाला कहीं ना जीबे। उठ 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 हाय वो रास्ता बस सीधा धो के निकल ना निकल ना। और सुन दो तू हम तोरा के मारल नहीं की चाहत ते मराइल चाहत है तले अब निकल बे। नतिया तो कितना राचत में दली दार राक्षस नहीं हम राक्षस नहीं हम। मरते तू चढ़वाइले आय हाँ कुत्ता कहीं की तो नरक में जगह ना मिली इतना जान लिए। हम नरक में जीवे ना करम हमर खानदान स्वर्ग में इंतजार करता हमर रे। नरक में हम ना जाइम तो नरक में जीवे ते बाल बच्चा छोड़ ले ते मरद छोड़ ले हम काहे नरक में एगो जाइए। लड़की घेगो तू नु परिवार से दूर कइले में तू कब खुश ना रहे दरिंदा। आय हम दरिंदा हिती हिती बाल बच्चा के छोड़े में जोना के मोह ना लगल जोना 12 साल बियाह के सो मरद के छोड़े में मोह ना लगल 6 महीना के प्यार के कौन वैल्यू बा रे। कौन वैल्यू बा ना कोनो वैल्यू निके नु। तोरा जैसा नहीं मानो आज तक ले अपना जिंदगी में ना देख ले रहे। राक्षस है हम रावण है हम। अब तो जान छोड़ी महात्मा जी जाई जाई मरल चाहते नहीं मर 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 निकल आओ तो तोरा संगे रहला से बढ़िया बा कि हम कहीं कूद के अपन मर के जान दे दी लेकिन तोरा जोरे अब 1 सेकंड ना रह। 1 मिनट हमरा 10 मिनट में आओ कहाँ के इंतजार करो तो फैसला कर ले कि मुँह पे जा के घर में जीवे अपना रो मत काट के फेंक दम कोनो हूँ। भगवान जी हमार गलती के सजा तू दे देला। ठीक है हमार बूढ़ी कहत रही हमार हुआ के कहत रही कि तोरा के झेले के बाद में बहुत दुख होई लेकिन ऐसे हमारा जोरे हो तो हकीकत में हम जान ले रहती कि ऐसे हमारा साथ होई तो इतना बड़ गलती हम कबो न कइले रहती। हम कहाँ जाई आई अगर तलाक ना भई रहता आज भी हम मुड़ के ओकरा द्वार पे चल गई रहती लेकिन हम वैसन कइले बानी कि मुड़ के जा भी नहीं की सकत। आवे ने का करत है का भैया हमरा के झूठो सचो के लिया क्या का कहत नहीं अरे खाना ना लाओ ए बबुआ के खाई के भूख लागल है। माने ई के कौन मुंह ले काइल बन हमरा घरे खाए जी आ कैसे इनके हम खाए लिया के दे दी। कि का कहती तोरा कुछ समझ आवता रवा माई बेटा सहक गोल बनी जाए कदम से इहे रहन रे और भईवा त रवा पर लौट तड़ले रहन मारे खातिनु ओकरी बुझलन के हमर बड़ भाई ह। कुछ भी कैलस छोट रहे नादानी में ओकरा से हो गेल गलती गलती ई नहीं कैले गलती एकर परिवार कैलस ऊ त अनजाने में जो कैलस एकर का गलती बा के ते एकरा के बोलत ऐसे काहे ना बोली का हो काहे मौगी के चढ़ौले रहन तबे न मौगी लड़त रहे। गलती ऊ करे गेल की गलती एकरा के तू काहे कहते काहे भैया ना एगो कहम? बात कहते ज्यादा जा छोड़ा जा लड़ा जा जन हम जाते नहीं लड़ काहे रे काहे ना जा रे रौदा खातिर छोटा मोटा बात होई महिमा के पापा जन्नी लेकिन हमारा खातिर छोटा मोटा बात नहीं के ई जौन मरद मेरा रू हमार गति कइले बड़ा सनु हम जाना तनी अपन दिलवा में गिरह बना के रखले बानी का हमरा के कहले बावन जा जन्नी तो ते का कहल चाहते माई कैसे ही ते बोलत है अरे तेरे करते ही एकरा कैसे ही करते मेरा रू भागल तो हम का करी हम सबको कोई ठिकर लिखले बानी कि सब गांव भर के मेरा रू भागत रही त हम अपने घर में बोला बोला खियावत रह हम बड़ भाई ते बड़ भाई हमनी के हक बा न ई जो भी कौन गलती हक बा? करो काहे तू ज्यादा नहीं की बोलते ई बड़ भाई के कुछ समझते नहीं खन जा हम इनकरा के इज्जत करी गलती करी तबो एकरा के हमरा स्वीकार करे के बा कैसे कि छोट बा ई दुलरुआ बा घर भर में इनके के लेकर हम जाई अपन लड़के उठा के लेके जाई नहीं हर जेबी तू जो बोली। तू ओकरे लेके बहेला निकल जय के करे अरे जो अरे चाचा खाए लेके ओकरा में मत मिलाई हमरा के ओकरा में हमरा में बाय कर हिम्मत के काट के लेके दे दी। ए भैया जा तो छोड़ा हटावा हाला गुला मत करो जा हम जाता नहीं। रे बबुआ कहाँ जाता रे तोर हक नहीं के घरवा में अरे भैया जहाँ हो कौन हक बाजी जौन हक रहे उ मार तबराक से मियां संतु जी हैं बोलबी त ढेर तो पापा हमने के खाना ना दे चाचा के खाना नहीं खे बना। काहे रे तू ढेर बोलते ही हैं तू मैये लेके उखल जाता इसे एगो गलती करके गल तू करे लेके उखल जाता इसे देखी लड़किया पे एकर मत दे बोल भी आज मेहररुआ नहीं खेनु त आज भैया लौकता आ कल दूसर बियाह में कलियन नु फिर उहे दिन में आई ई मत जानी कुछ दिन में ना आई
उ समय चल गई ई तू जानतीस भविष्यवाणी आकाशवाणी करतीस का काहे अब राड़ेपन करयन का जाए तो भैया हाला गुला मत करो जे हम जाता नहीं थोड़ा हटावा बाप रे हम इनकर दिन भूल सकत नहीं को ना भूलाइ ठीक बा भले रहो रे भाई होवन रोवा अपन भाई भाई के समझता नहीं लेकिन ई रोवा के कबो ना समझेलन कि हमर बड़ भाई हो बात सुन भैया तो भैया हमर भैयावे हो की तो ते काहे चुड़ैल बनताई मम्मी उठ घर से बात हमनी के दोनों भाई रह जाइल जी घर में अते हूं निकल माई के पछ रे तैसे दवा मुंह दे हम जाए तो भैया छोदा हटावा ना भैया हमारे होखी ते माई बाबू को छोड़ देबी तोरा कमर हेन रटिए त बोल जो खा लिया के देख काट के चल नहीं तो भागो संतोनी के लेके रहे घर में तो चल खा ला जाए तो भैया काहे के परिवार में लड़ते हैं हमनी के झूठो सचो के का करबे अब हमारी हम समय आ गइल बा तो अरे समय आ गेल तो एक समय रहला समय चेंज होला नु होई अब ऐसा मुसीबत आ गेल तोरा हम छोड़ दी गांव जर हमरे फांसी नु चल चुप रह साथे मिल के लड़ल जी समस्या से आ खाना खो बाप जो ने मरत हमार मरली बाकी कपार में अभी ले दर्द बाटे अब काल लाओ ताकि यारा पटना से दवाई चलावे के पड़ी भाई खाती है तना हमरा के मार मर लेबन अच्छा ठीक बाटे अभी भैया के मौगी नहीं खेनू ऐसे तना भैया भाई लौकत आटे आज हम हतारी लौकत है जइया बियावा फिर हो जेनु तो फिर उहे दिन में आई अलंग कोई उहे देखाई के बा हो कने आई हैला अपन तसलिया हो पानी लेके कौन का पट के बरबरात हो अकेले अरे का कहीं जी चाची जी पता लागल उ खेलवाड़िया के पत्ता लागी उ भागिए बोल बेल दूसर भातार लेके त पत्ता लागी कोतनो ना लगाई एगो रहेलन के घर के आदमी तनी पता लगावेलन ही तनी तो फोन ऑन कई के चाहे जाई के आइल बिया के ना अच्छा एगो बात बताई पते लगा के ही तई न तई जब एजले कहिए के उ गोइल बिया करे नती हम तोरा पना रहम तू हमार शौक पूरा नहीं खस करत तब हमके पता लगा के का करब जब रहबे ना करी तो यो ठीक है कहत ये कनी अब एगो बाई मेहरानी के माने ई बात कह के घर से निकल गेली अपन बाल बच्चा छो के इसको तुमका माया ना लागल अरे कम से कम भातारा के मुंह ना देखल सो पिलुआ भर के लइकिया के मुंहवा देखले रही तब का कम से कम ओकरा के त 9 महीना पेट में लेके ढोले बिया जन्मैले बिया तो ओकरा के त मोर रहे के चाहिए देखा उनका गति होई जहाँ जइहन जहाँ गति लिखल होई भगवान करस के ओकरा पिलुआ पर प्लास्टिक के कहबू का ऊपरी जान जे औसन लोग के उहे हाल होखे अब अइबो करेन तो रखिए नोखे ना अब बियाह कइल जी दूसर नु दूसर बिया हुई हां तो का कइल जाई अब जीवन अब तनी मनी के समय नहीं के अभी बहुत उनकर उम्र बा देखते बानी बूढ़ी कहत रही हां के दूसरे कोनो गरीब गरीब घर के लड़की ले आइबो अब ओकरा लेखा रूप गर एकदम गोर ना ले गोर तो रहल कि तार के आग लगा के गोई गोइल सही कहत बात है वही मौगी के कहाला में नु हमनी से बेटौआ या लगा भइलन वही मौगी के कहाला का क हमनी हां तो एगो के हमनी के जौन मरन मेरा के गति ना करे के उहे रहुलवा हवन कौन हमनी के गति कइले बनून धरे के एगो जगह नहीं खच छोड़ा अरे का करबू कने वैसे परिवार में होते जाते रहे हमरा के उल्टा गाड़ी देले बन आज इहे बड़का भैया बा कतना मोबाइल बन के जाए दे ओकर परिवार नहीं के छोड़ के भाग गेल बिया मुंह लागत खाना के इनका पाछा हां इनका पाछा हमर मरद कतना हमरा के मरे बे कपार के इलाज चलता जान जाय दे कने उ त गोइल उ त देखे न किया त बाल बच्चा रोता के मरद रोता के बोलिया रोतिया ज्यादा बना के आब खेलवड़ियो देखे आई नु चाची जी तब ओकरा के हमनी के ना रखल जाई जननी उ जानत ये काम एजले चली त खूब ऐस में हम ऐस में ना रही उ त उजुकला शरीर छोड़ के भागल ऐसे में रहे खातिर नु मान ली कि मजदूरी करत रहन इनका ले ओकर पेट ना भरत रहे मान ली निमन मन खाए बनावे के खाए पकाए के ना देत रहन गोइल बिया शहर वाला के लेके भागल बिया तू अपन ख्वाहिश पूरा करत होई अच्छा शहरिया में त उनका रहरी पूरा होत है पते चल जाई अच्छा कुछ दिन आदमी कहला के अच्छा जाय दे कने माने बियाह करे के त कहत जे लड़की लोकेशन हितई में त बताई हम तारे के देख हम जल्दी है के नाम एगो पता नु एगो बालू बच्चा बा जाय दे दुआ हो त करा दे त घरवा कसो बस जाई नु हां ठीक है कहत हां जाते हैं देख हम पाता तो लगाई कहां लेता है गोइल बड़ी लड़किया के लेके नतिनिया के खिलावे खातिर रोत रहे फिरिया में पड़ रहते बाल बच्चा ने पुल में क के दूध पियावतन जे भात खियावतन जे रतिया में महतरिया के त जो हते भी जो हबे न करी हो बच्चा न बिया अब ओकरा का पता बाजी का कहबू ओसन ना करे के चाहिए लेकिन कहीं काम का मति बुद्धि में आई ई काम कैली अब दिना में त बधाइए लेतन जे रतिये में दिक्कत होखता अब उहे सोचतन जे केनी बढ़िया लड़की की मिल जस तो शादी ब्याह हो जैते अब ओही में भूला जियन वो तो टेंशने में बाड़न बेटा हुआ हां त का करबू जाते वो तो माई उनकर जिया तड़ी तो संभर ली उनकर के अच्छा जन लिखा रहला तन होखेला एक
का कहे के बा भागे वाला देख के हम कोई अपना रोके वाला हिता उता बा। में पता उता करम। अच्छा ठीक बा कने। ठीक बा हम चाहतनी कि शादी ब्याह हो जाओ तो हमनियों के ऊपर ले टेंशन हट जाइए बोझ न तो एगो अपने टेंशन बाटे। एक तो अपने टेंशन भइल बा कि लड़की हमर ब्याह करे लायक भइल ओकरे बारे में हम सोचतनी।